सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहिल हाइड्रोजन कार से सड़क परिवहन राजमार्ग मंत्री नितिन गडकरी पहुंचलन संसद। अखिलेश यादव से नाराज उनकर चचा शिवपाल उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी से कैलन मुलाकात। बिहार मैट्रिक परीक्षा के रिजल्ट आज निकल जायत। केंद्रीय कर्मी सभे के बढ़ावल गेल 3% डीए। आरआरबी एनटीपीसी के संशोधित रिजल्ट आज घोषित कर देवल गेल। बिहार में 8,386 शारीरिक शिक्षक के नियुक्ति कैल जाए, एकरा लेल 11 अप्रैल से लेल जाए आवेदन। दारू पी के मरे वालन के परिजन के अब कोई तरह के सहायता न भेटायत। तुरकौलिया में एगो सनकी हाथी अपन महावत के गोड़ से कुचल के जान मार देलक। सासाराम के करवंदिया रेलवे स्टेशन भीर स्थित पेट्रोल पंप के मैनेजर से 15 लाख रुपया के लूट हो गेलक। पियक्कड़ सभे लेल देल गेल सरकार के तरफ से थोड़ ढिलाई। शराबबंदी कानून में कैल गेल संशोधन। पहिल बेर पियक्कड़ जे पकड़ैतन त मजिस्ट्रेट भी दे सकहथन उनकरा बेल। बारून चेक पोस्ट पर बालू लदल एगो ट्रक बीएमपी जवान के रौंद देलक, जेकरा से हो गेल जवान के मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 36वां दिन है। यूक्रेन के कैकन शहर पर हमला कर रहा है रूस। पाकिस्तान में इमरान सरकार अल्पमत में आ गेलक है। सहयोगी दल तोड़लन सत्तारूढ़ गठबंधन से नाता। यूएनओ के एगो अनुमान मुताबिक 40 लाख यूक्रेनी देश छोड़ चुकलन है। जर्मनी में हो सका है गैस के किल्लत। गया जी में 110 करोड़ के लागत से बनावल गेल है मेमू वर्कशॉप, जे बन के लगभग तैयार है। झारखंड एक्सप्रेस से गया स्टेशन पर पुलिस 24 किलो गांजा बरामद कैलन। कैंडल मार्च के दौरान बिना जांच के महाबोधि मंदिर में घुसलन दर्जनों लोग। गया सेंट्रल जेल में डीआईजी एमके मीना मारलन छापा। 16,000 रुपया नगद के साथे कुछ खाद्य सामग्री भी बरामद कैल गई। वजीरगंज दुमोहान भी सड़क हादसा में बाप बेटा के दर्दनाक मौत हो गई। और अब कुछ खेल के समाचार। Royal Challengers Bengaluru Calcutta Knight Riders के 3 विकेट से हरा दिलक। महिला वनडे विश्व कप में ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के 157 रन से हरा के फाइनल में जगह बना लेलक। पहिलका वनडे में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 88 रन से हरा के सीरीज में 1-0 के बढ़त ले लेलक। हेमन ट्रॉफी में गया जी सभे के हरा के मगध जोन में बनल चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, समय से पहले चल रहा है लू लहर। दिल्ली के पारा 40 डिग्री के पार पहुंचल। उत्तर भारत में लू के कैल गलक है अलर्ट। त लू लहर से बचते उन्हें कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क जरूर लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।